सम्मीलितदुषा महासंहारेऽस्मिन् विहरति सति त्वत्पतिरसौ जपोजल्पशिल्पं सकलमपि मुद्रा विरचना गतिप्रादक्षिण्या नमनमसनाद्याहुतिविधिः प्रणामस्संवेश सुखमखिलमात्मार्पणदृशा सपर्यापर्याय तव भवतु यन्मे विलसितं स्वदेवोद्भूताभिगृणिभिरणिमाद्याभिरभितो निषेव्ये नित्येत्वा महमिति सता भावयति किमाश्चर्यं तस्य त्रिनयनसमृद्धिं तृणयतो महासंवर्ताग्निर्विरचयति नीराजनमितिं चतुष्षष्ट्यातन्त्रैः सकलमतिसन्धाय भुवनं सितत्सद्दसिद्धि रसवपरतन्त्रैः पशुपतिः पुनस्पन्निर्बन्ध अखिलपुरुषार्थैकघटना स्वतन्त्रं ते तन्त्रं क्षितितलमवातीतरदिदं शिवशक्तिः कामः क्षितिरतरविः शीतकिरणः स्मरोऽहं सशक्ता तदनुसपरामारहरः अमीनुल्लेखाभिः तिसृभिरवसानेषु घटिता भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवतां स्मरं योनिं लक्ष्मीं हृदयमिदमादौ तव मनो हृदायिके नित्ये निरवधि महाभोगरसिका भजन्ति त्वां चिन्तामणिगुणनिबद्धाक्षवलया शिवाग्नौ जुह्वं शरीरं त्वं शम्भो शशिमीरवक्षोरुहैगं तवात्मानं मन्ये भगवति नवात्मानमनघम् अतस्ते